और कांई बातां बणे सा। ए गोरा थारी, हे गोरा थारी, हे गोरा थारी जान तो चढ़ी है कांकड़ में। तो देखो पद्मा जी, सारी चलगी थांकी बेन बेटियां, आज तो एकला ही रेगा थे। मैं ही बची छूं थांकी भाणजी। तेरा साथ है तो मुझे क्या कमी है। सही बताओ। अंधेरों में भी जल रही रोशनी। ताली जोरदार। तो पन्या जी, ए दोनूं थांका चेला छे कांई? ओ! चेला कोनी, अधकैला छे दोनूं। तो एक बार दरबार में जितने भी भक्त विराजमान हैं, एक बार गऊ मात के लिए दोनों दोनों हाथ खोलिए बिल्कुल सीधे। जिनको भोले बाबा ने दो हाथ दिए हैं बिल्कुल सीधे सीधे, इधर से मेरी माताएं बहनें भी, और मीठी मीठी ताली के साथ में जय हो। और कांई बातां करी गोरा? ओ ना कोई घुड़ला रे, ना कोई हाथी। ना कोई घुड़ला रे, ना कोई हाथी। ओ ना कोई घुड़ला रे, ना कोई हाथी। ओ ना कोई घुड़ला रे, ना कोई हाथी। ओ संग में भूतां ने ल्यायो बराती। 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 ओ हिमाचल की नगरी मांई आयो परणवाने, गोरा थारी आयो परणवाने रंगीलो जोगी, आयो परणवाने रंगीलो जोगी, आयो परणवाने। गोरा थारी जान तो चढ़ी है कांकड़ में, रंगीलो जोगी आयो परणवाने। ओ आयो परणवाने रंगीलो जोगी, आयो है परणवाने। ए गोरा थारी। तो करो लाठी लायो जे घरां सूं। ए मालिक ही जे, बाबूलाल जी का पिताजी जे का। अयान की बातां शोभा कोनी दे छे थाने। मारो बाप छे। तो? और भी ले सकां चाल तक। है ना? सही जरवाया। आओ जी। तालियां, बड़ी बड़ी तालियां। करिए। अरे मुंडो पीन लटक रही डाढी। अरे मुंडो पीन लटक रही डाढी। ओ मुंडो पीन लटक रही डाढी। ये मुंडो पीन लटक रही डाढी। ओ परणे, ओ परणे 20 बरस की लाडी। ओ परणे 20 बरस की लाडी। बेटा, बेटा। डटो रे। काई हो रियो जे यो? कुण जा रियो जी? अजी ओ कुण जा रियो जे? ओ मुंडो बींद। अजी कुण जा रियो जे? ओ मुंडो बींद जे। अयान को। कमी, कमी छे। नहीं तो। चुप, आपने पाछो दियो। अरे मुंडो बींद लटक रही डाढी। मुंडो बींद लटक रही डाढी। ओ परणे 20 बरस की लाडी। ओ परणे 20 बरस की लाडी। ओ ना जायो करे कर संभारी, आवे परणवा ने, थारी जान बचा दी। मामा बिलाट नहीं। काई? हाँ, थारा बाप को कह री छूं। अजी सुणो म्हारी बात। थाने खाबा ने कोनी मिल रियो ने, जिसो दूसरा भैया पड़्या मरिया क्यों ये हो जो थे, हैं? या खत्म पीस। अरे जवान का सीना 32 ने पूंछा 36। अंडी ने दिखाजो, देखा। देखो, मुंडो देखो, यां जियां कोई गोबर माला बरसात हो गई हो। एक दिन मर जाऊंगा कुत्ते की मौत, घर वाले कहेंगे मगम। या सही छे थारी। माँ जना लाइट कह दियो आज। बाबूलाल जी, लाइट वापस बंद हो गई है। जुकाम लागी के? अरे काई होगो? अरे रो रियो क्यों छे? सकली है की छे? जदी मैं सोच री छूं भाई, कणा काई चेंज या। चेंज लाग्यो आज तू मने। अयां चेंज लाग्यो जियां कोई धर्मेंद्र खड़्यो। थारी सोगन। अयां लाग्यो मने, अयां अत्ती दूर खड़ी देखी ने, तो मने अयां लाग्यो जियां कोई धर्मेंद्र खड़्यो छे। सही बता। थारी सुन, थारो मरिया को मुंडो देखूं। हैं? मारो मरिया को मुंडो। अम्बे। थे चौथ का व्रत के दिन चालणी माकर मुंडो कुण को देखेली? मारी बात कर रियो छे के मामी की? नहीं, थारी। तो थारो पावणो तो ऊपर बैठो छे। तो थारी शकल तो अत्ती बेकार छे, थारो मुंडो देखेली काई कोई? हैं? कोई नहीं, तू तो तेरी बात कर। सुने। हाँ, अया धर्मेंद्र की जियां कियां दिख रिया छो आज? और तू भी सुने। आज मने कियां लाग री छे? मम्मी की जियां। छोरा, अरे ते मम्मी ने सुनी के छोड़ी रे? गाड़ी तो टाइम से बणवा दे बकरी है। आओ कोने? ओ तो ज्यादा बड़ो छे, थां जितनी उम्र को। ए म्हारा सूं थे जिटम तो खुरपा का भी रगड़ देबो करे। खुरपा? खुरपा सूं बाल कटता होला। अरे खुरपा से तो झाड़ा रंजको कट जाते, जो बाबरिया कोनी कटे लगेगा। ए औलाद थां कीजे कांई खुद की? अजी आपणी तो कां कीजे, समाज तां को सही और गांव कां कीजे। क्या बात है! अरे माया भोलानाथ की न्यारी। माया भोलानाथ की जाणी। ओ करने हिमाचल की प्यारी। ओ हिमाचल की रानी। ओ माया भोलानाथ की न्यारी। जय हो। ओ परणे हिमाचल की प्यारी। ओ परणे हिमाचल की रानी। भगवान साईं पर कृपा कर दे, मिला दे चूनर ने। गोरा थारी जान तो चढ़ी रे कांकड़ में। दिल जोगी आयो रे परणवा ने। ओ आयो परणवा ने। रंगीलो जोगीड़ो रे, आयो है परणवा ने। ए गोरा थारी जान तो चढ़ी है कांकड़ में। अजी डटो। आयो परणवा ने रंगीलो जोगीड़ो रे, जोगीड़ो रे, जोगीड़ो रे, जोगीड़ो। ये आयो परणवा ने रंगीलो जोगी, आयो परणवा ने, आयो परणवा ने। ये गोरा थारी जान तो चढ़ी कांकड़ में, रंगीलो जोगी आयो परणवा ने। रंगीलो जोगी आयो परणवा ने, रंगीलो जोगी आयो परणवा ने, रंगीलो जोगी आयो परणवा ने।